आई गेआ मौसम बसंत दा, फुल्ल खिड़ी पे चपासै आनंद अनंत दा। To present the formal welcome address, may I invite HOD Dogri, Professor Shivdev Manhas ji. नमस्कार। अज्जै दे इस आनलाइन सैमिनार च जम्मू यूनिवर्सिटी दा डोगरी डिपार्टमेंट तुं'दा सभनें दा दोऐ हत्थ जौले करियै स्वागत करदा ऐ। सभनें शा पैह्लै इस सैमिनार दे मुक्ख परौह्ने परम आदरजोग जम्मू यूनिवर्सिटी दे वाइस चांसलर प्रोफेसर मनोज धर हुंदा दिल दी गैहराइयें कन्नै स्वागत ऐ, जि'नें अपनी मसरूफियत चा साढ़े आस्तै समां कड्ढेआ ऐ। मानयोग श्री गोवर्धन सिंह जम्वाल हुंदा बी स्वागत ऐ, जेह्ड़े कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट दे चेयरमैन न। कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट इकमात्र ऐसा ट्रस्ट ऐ जेह्ड़ा डोगरी भाशा ते साहित्य दे विकास च अपना म्हत्तवपूर्ण योगदान देआ करदा ऐ। डोगरी च केईं विचारधारां न, पर सभनें गी इक थड़े हेठ आह्नने आह्ला बी इ'यै ट्रस्ट ऐ। प्रोफेसर ललित मगोत्रा हुंदा, श्री मोहन सिंह हुंदा, डाक्टर गरिमा गुप्ता ते रश्मीत हुंदा बी इस आनलाइन सैमिनार च निग्घा स्वागत ऐ। इसदे अलावा डोगरी प्रेमी जेह्ड़े इस सैमिनार गी दिखङन ते सुनङन, उं'दा बी स्वागत ऐ। चेतें दी लड़ी दे अंतर्गत कीते जाने आह्ले इस उत्सव च हर ब'रै केईं कार्यक्रम कीते जंदे न, जिं'दे चा इक कार्यक्रम एह् सैमिनार बी ऐ, जिसगी डोगरी ते अंग्रेजी डिपार्टमेंट कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट दे सैह्योग कन्नै मनांदे न। इस बारी एह् सैमिनार कोविड-19 कारण आनलाइन कीता जा करदा ऐ। इस च त्रै पेपर पढ़े जाङन। डोगरी च पैह्ला पेपर डुग्गर दे मशहूर रंगकर्मी ते साहित्य अकादमी पुरस्कार विजेता श्री मोहन सिंह होर कुंवर वियोगी हुंदे नमें प्रकाशनें पुस्तकें बारै परिचयात्मक लेख प्रस्तुत करङन। अंग्रेजी च डाक्टर गरिमा गुप्ता ते रश्मीत होर बी इक-इक पेपर प्रस्तुत करङन। इ'नें पत्रवाचकें दा बी इस सैमिनार च निग्घा स्वागत ऐ। डोगरी संस्था दे प्रधान ते कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट दे मानयोग सदस्य प्रोफेसर ललित मगोत्रा जी हुंदा बी स्वागत ऐ, जेह्ड़े डोगरी दी कुसै बी साहित्यिक ते सांस्कृतिक गतिविधि गी अपने शब्दें दे जादू कन्नै सलोभा करी दिंदे न। इस सैमिनार च किश डोगरी गीतें दी प्रस्तुति बी होग, उसगी पेश करने आह्ले कलाकारें दा बी स्वागत ऐ। इक बारी फ्ही में अपने विभाग पासेआ परम आदरजोग वाइस चांसलर प्रोफेसर मनोज धर हुंदा निग्घा स्वागत करना ते कन्नै गै कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट दे चेयरमैन मानयोग श्री गोवर्धन सिंह जम्वाल हुंदा, पत्रवाचकें दा, प्रोफेसर ललित मगोत्रा हुंदा बी स्वागत करना। अंग्रेजी दियां हैड प्रोफेसर मोनिका सेठी होर, हालांकि ओह् बी इस सैमिनार दियां डोगरी डिपार्टमेंट आंगर होस्ट न, पर उं'दे विभाग दा मता योगदान ऐ, इस करी उं'दा बी स्वागत बनदा ऐ। नमस्कार।